और ई राजस्थान री धरती माथे भोमियो जी महाराज सूरवीर अनेक हुया, पण गाले रा भोमिया जी महाराज आज भी गायां री, बायां री, भक्तां री, टाबरां री, सबरी रक्षा करे। तो एक भोमियो जी महाराज री छावली है, बड़ी भाव सुणनी है। भोमियो जी महाराज आपरी सदा मनोकामना पूर्ण करे साथी। जननी जणे कोई साजनी, और के दातार थे सूर। नहीं तोरीजे बांझड़ी, तो मत ना गमाजे नूर। जननी जणे तो चार जिणी, और मत जिणजो 40। चारूं रण में जूझणा, बे चारां रा 40। तो ई धरती माथे सूरवीर जिता भी हुया, जका छत्री वंश में और राजपूत सिरदारां में सूरवीर ज्यादा हुया। और भूमि री, गांव री, देश री, धरा री रक्षा करी। जद म्हारी कवि गाथा गावे, आज भी कोई म्हाने सच्चे आस्था मनावे, घर में म्हारा गुणगान करावे, तो भोमियो जी महाराज म्हारी आज भी मनोकामना सिद्ध करे। तो कवि गाले रे भोमिया जी महाराज री छावली में कवि लिखियो है, हे भोमिया भोपाल म्हारा, हे गाले रा सिरदार भोमिया। हे भोमिया भोपाल म्हारा, हे गाले रा सिरदार, हे घुड़ला रे खमके आवो म्हारा भोमिया भोपाल। बोलो भोमिया जी महाराज की। बोलो कुलदेवी मात की जय हो।